रह दे हमरा तू अपन शरण में। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। जुड़ा गई काजा आबैया बड़ा मजा कि तोहरा भजन में, कि तोहरा भजन में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। जुड़ा गई काजा आबैया बड़ा मजा कि तोहरा भजन में, कि तोहरा भजन में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। बोली बोली दुर्गा मैया की जय। रह दे हमरा गई माँ तू अपन डीजे चंदेश्वर शरण पंडित में। फुलपरास चौक। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। पूजा करबो साँझ भोर ऐसे बन नहीं कठोर मैया मन ले तू हमरे बात गे फूल चढ़बो चुन चुन हमारे अर्जी रे तू सुन हमरा माथा पर रख दे हाथ गे ई करबो करम दे पूजबो चरण तोहरा शरण में, तोहरा शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। अखन अहाँ सब सुनि रहल छियै जय मां काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। बोली बोली दुर्गा मैया की जय। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। कहू में मजेलाल एगो पदे उपकार हमर खोल दे सुतल भाग गे केलो बहुत जे देर अब करने अंधेर मैया अब तो निंदर सो जाग गे खुश कर देना मन पूजब तोहर चरण की अगला जन्म में, कि अगला जन्म में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। जुड़ा गई काजा आबैया बड़ा मजा कि तोहरा भजन में, कि तोहरा भजन में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। जुड़ा गई काजा आबैया बड़ा मजा कि तोहरा भजन में, कि तोहरा भजन में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। रह दे हमरा गई माँ तू अपन शरण में। डीजे चंदेश्वर पंडित फुलपरास चौक। 91 13 90 67 65।